माँ, राम राम। हाँ जी। ठीक है बेटा। बैठ जा। हम तो बढ़िया हाँ, तेरी सुणा माँ। मैं तो ठीक सूं बेटी, पर न्यू बता, एकली आगी तू, बाळकां नै क्यां तै ना ल्याई? इब तो छुट्टी पड़ रही थी। ना माँ, बाळक तो अपणी बुआ के जावेंगे, अब की बार आड़ै कोनी आवैं। बस इबे बटेऊ आड़ै बिठा लिया, किमे चाह पाणी प्या द्यो। ठीक सै, चल बेटी, आजा भीतर नै, आ जाओ बेटा, अर किमे मंगा दे दुकान पै तै। ठंडा ल्याऊं के? ल्या। भाभी, मैं स्पेशल और स्पेशल तेरे तै मिलण आई हूँ, अपणा सारा काम छोड़ के ना। मन्नै तेरे तै एक ज़रूरी काम है। इसा के काम है दिव्या? एक मेरी जिठाणी है कुणबे में, 16 साल हो गए, बाळक कोनी होए थे। एक जगह तै वा दवाई लेके आई है, इब छोरा होया है उसकै। फिर या तो बहुत अच्छी बात है, किसे की राम सुण ले तो। मन्नै उसतै बात कर राखी है, और तू भी चाल, तन्नै उड़ै तै दवाई दुआ के ल्याऊंगी, के बेरा राम अपणी भी सुण ले। ना दिव्या, घणे धक्के खा लिए, इब तेरा भाई मान्नै कोनी इन बातां नै। ए भाभी, इब के देख ले मेरे कह्या तै। ए दिव्या, भगवान नै म्हारै कोनी देणा, सारे तो डॉक्टरां कै टक्कर मार ली, ना तेरे भाई में कमी, ना मेरे में कमी। कसर किते छोड़ी भी तेरे भाई नै दिखाण में, म्हारे करम में ही कोनी। भाभी, भगवान कै घर देर है, अंधेर कोन्या। हो सकै उसनै यो रास्ता दिखाया हो अपणे तै। देख बेबे, मैं तो कह कोनी सकदी, जो तेरी मान्नै तो तू माँ तै बात कर ले, माँ कह देगी उसनै। किसी बावळी बात करै भाभी, जितना थमनै बाळक प्यारा है, उस तै दुगणा मन्नै अपणा भतीजा चाहिए। दिव्या, तू इसी इसी बात करके क्यूँ पुराणे घात ताजा करै है? मुश्किल तै दिमाग में तै ये बात लिकड़ी है, फेर सारे उदास हो जांगे घर में, तन्नै बेरा है। ठीक सै, मत मानो, मैं अपणे भाई तै आप बात कर लूंगी। फिर प्यारे पछताएगा, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। माँ, समझा ना रजनी भाभी नै, फालतू की जिद पकड़ रही है। बाळक कोनी होवै, क्यां तै कोनी होवै? कोनी होवै बेटी, हमनै तो सारा घर लुटा दिया, डॉक्टरां कै हम लेगे, स्याणे सेवड़्यां कै हम लेगे, और के हमनै खावैगी भी या? तू माँ होके इसी बावळी बात कर रही है, इसकी के उम्र निकलगी, के बीतेगी इसकै मन पै? तू मेरी गैल खंदा दे इसनै। भेज दे ना माँ, इस दिव्या का ही बहम लिकड़ जाएगा। आई है जद की वैद बन रही है। ए भेज राखी सै, होणे होंदे ना तो इब ताईं कदे के हो जांदे। तन्नै देख ले ना, 3 साल होए हैं ब्याह नै, कोड छोरा ले रही है गोदी में। इसनै 6 साल हो गए म्हारा खून पींदी नै। ठीक है छोरी, भेज दे इसनै, के बेरा ताळा कै ताळी लागे जा। हाँ, तन्नै तो ज्ञान है नी इन बातां का, लुगाइयां की बातां में बड़ा स्वाद आवै तन्नै। ये तो माँ स्वाद आली के बात होगी? उसनै देख ना, रामपाल की बहू नै 10 साल बाद हो गया उसकै, और मेरे आली जिठाणी कै भी तो होया सै। फिर इब लग ना लेगी तू? फिर इब उसनै दवाई लिए बेरा ती पाट्या मन्नै। तू रहण दे, जा रही सै, कोई जरूरत ना इसनै ले जाण की, आड़ै पड़ी रहण दे। हाँ, थारे ताने सुणी जावैगी। म्हारै पै रपिये कोन्या इतने। तू बोल दादी, के पाकेगी, बोल। तन्नै तो किमे घणा ही ज्ञान हो रहा है, सारी बातां का तन्नै ही बेरा है। हाँ, बेरा सै ना, तू काल की आई ओड़ै, तन्नै दिखै कोन्या तेरी बड़ी जीजी सी आ? बड़ी जीजी चोटी में बैठेगी। ए तू ले जाइए, या न्यूए भोंकी जागी। भेज दे ना, देखां, मैं देखूं जाण आली नै भी अर भेजणिये नै भी। किसी बावळी बात करै माँ, खंदा दे मेरी गैल, के बेरा कित की राख और कित का पाणी लाग जाए। ए चुप रह, घणी आड़ै भगतणी ना पाकै। तू ए बड्डी भगतणी है घर में, और कोई कोनी। सब क्यां का इसे नै बेरा है। इब के करके छोड़ैगा, नाटगी ना मैं, कोनी जाणा तो कोनी जाणा। या तो जागी। भेज दे ना, देखां किसकै गेल्यां जागी। बजरंग, मेरे कहे बिना मूल भी ना जा। तन्नै तो ढूंढ का नाश करा राख्या है। मैं रड़कूं हूँ आँख में थारै सुसरा बहुआं कै? किसे कोई ना रड़कता माँ, पर इस घर में कोए सुख शांति भी राख लिया करो। तो मैं किसकै गोली मारूं सूं? क्यां तै मेरे गेल्यां खसिये ला रे, जब मैं नाटगी भाई। औलाद रहो सारी हाण। औलाद खात्तर ना पत्थर पत्थर देव करने पड़ जाए, और तू बेरा ना किसी माँ है। देवी माई, जा काम कर ले तेरा। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय दिल की बात। रहे इस दिल। आप माँ की बात का क्यों बुरा मानो हो? माँ कदे ते इसी है। मन्ने माँ की बात बुरी ना लागी फराटा, तेरा भाई भी साथ ना देंदा मेरा। भाभी, जब इंसान में परेशानी आवे ने, तो उसने हर कोई दुश्मन लाग्या करे। आज अपने में दुख पड़ रहा है, तो आपने इसा लागे है अक सारे एक से हो रहे हैं, पर भाई का भी स्वभाव इसा कोनी, वो परेशान चाल रहा है। और आप शांत दिमाग ते समझांगे ना उसने, तो आ भी जाओगा वो समझ। मैं कौन से कुएं में पड़ूं? भाभी, सबसे पहले तो आप रोना बंद करो और कती भी चिंता ना करो। दिव्या तै बात करूंगा, आप ही चालांगे उड़े। माँ जान देगी इसी बात करे फराटा? मन्ने नू बताओ, जरूरी है माँ तै बतानी? आप बिना बताए चालांगे। और जब पाछे बेरा पाट गया तो? भाभी, आगा का किसने देख्या है? जै ना बेरा पाट्या अर भगवान ने सुन ली, फिर तो सब किमे ठीक हो जाएगा ने। अर बेरा पाटो चाहे ना पाटो, अपना काम बनना चाहिए एक बार। मन्ने डर लागे फराटा, पहले ही कोन जीने देंदे। जद तेरा बालक बरगा तेरा देवर तेरे गैल खड़्या है, तो फिर चिंता किस बात की? तू बस तैयारी कर, अर टेंशन कती भी ना लिए, अर मन्ने रोंदी नहीं दिख जाओगे इब। ठीक से। ठीक है। सुनो के, सुनो। हाँ। दिव्या दवाई ल्याण की कह है। तेरा बहम लिकड़ा कोनी है ना? फिर एक आखिरी बार और आजमा के देख लियो। 3 साल हो गए ना आखिरी आखिरी, तेरा आखिरी ना आवे। उसकी जिठानी के भी हो गया 16 साल में। अपने कोनी होवे। के बेरा भगवान सुन ले, एक बार में जोर पड़ा है। मेरे ती ना कहा कर, तेरा जी करे ना, उड़े चली जाया कर, ठीक से? मेरा दिमाग खराब करी जागी। तो ये वो छोरी ने के कहूँ? तो चली जा, मैं ना टिका तेरे ताई। तेरे बिना मैं कित जाऊंगी? तो मैं तो जाऊं कोनी, तू जी किते धक्के खाई जा, अर मन्ने कहिए ना आज पाछे। ठीक से? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। खा आई के धक्के, ले आई छोरा, हाँ? माँ, परसों तो समझाई थी, शांति भी राख लिया करो कियां। सारी हाण खाऊ पाड़ू रहना जरूरी है थमने? आपने किमे घणी मेर नहीं आवे इसकी, लिमिट में रहा करो। यो क्या ना लिमिट में रहा था बेबे, इसने तो घणी मेर आवे से इसकी, भाज भाज ले जा डॉक्टरां के, लोग इसका तू से अक बजरंगे। माँ, के बोलण लाग रही है? इसने मरदी ने छोड़ देगी इस घर में? थारे जब पड़ोसी के कांडा लाग जा, थम उसने ठा के भाजोगे, जो घर में है उसने पीसण लाग रहे हो। मैं तो जिस दिन तै बड़ी है नी इस घर में, उसे दिन की ठाए हांडू हूँ, किते नहीं इसने मौत आंदी। कित छीक लेगी? सबके हंडा ली, बना तो दिए कंगाल इसने। तो फिर और हांडण दे, के दिक्कत आवे तेरे? यो ढूंढ गहने धर दे और लगा दे इस पे, या किते नहीं आंगन में फूल खिलावे। हाँ तो मैं लगाऊं ने, मैं लगाऊं ने। तू कितने कमा रहा है? कितने कमांदा हूँ जी, पर इस पे लगाण जोगे मेरे धोरे हैं। एक तो है ना, जबान ना काटे ना मुंह तोड़ दूंगी। बहुत घणा बोलण लाग्या तू, माँ ने माँ ना समझदा। ये माँ ने माँ समझण के चक्कर में तो इस ढूंढ की इसी तिसी करण लाग रहे हो थम सारे। तू भीतर ना मर ले, ना बना दूंगी मायती तने। ओ ले आगे ने, इन टाकणे ना जांगड़ दूंगी, जाई पीछे ले गया था इसने। जब तक भगवान इसकी सुन नहीं लेगा ने, उस टाइम तक जिस भी मंदिर के द्वार पर मन्ने या बात सुनी कि आड़े मनोकामना पूरी हो है, उड़े इसने मैं लेके जाऊंगा और थम रोक के दिखा दियो। ले जाइए बेटा। चल। मैं भी आड़े हूँ और तू भी आड़े से। और या तो मानस खड़ी हो। माँ। के से माँ? तेरे माँ। या तो मरवा के छोड़ेगी का तने। ये चाहे नू है कि कोई मर जाए इस घर में, राजी थोड़ी है इस घर में देख के नहीं। जामना तो इसने भूंड ते ही कोनी, उजाड़ के छोड़ेगी। जब तू ही ताने देओगी तो दूसरे तो कहेंगे, शर्म कर ले थोड़ी बहुत। ए छोरी, अरे जबान काटण कोनी आ रही, 2 दिन खातर डट रही है ना, तो चुपचाप डटी रह। कहीं ना तो जांदी रह ठा के तेरा झोला। माँ, जब ते इस घर में आई है ना, जब ते लड़ाई होण लाग रही है, या खुश कोनी कि इस घर में खुशी रहे। चली जागी तू, बताऊं तने। इसका हाथ नहीं लगा देगा, बता दिए तेरे ती। कदे बनाऊं? जितनी तने अच्छी वा लागे ना, जो थोड़ा बहुत ध्यान इस पे दे लेवे, तो के बेरा इसकी भी राम सुन ले। जब उसकी ढाल आंधा या भी पोता दे देंदी ना मने, तो इसकी भी गौर कर ल्यूं। अरे। तेरी बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं माँ। चल बाबू। क्या के लाग रही है? के लाग रही सै, इसमें दाणे फंस रहे सैं। मैं कहा, बैठी बैठी काढ दूं। हाँ, तन्नै तो काम का बहाना ही चाहिए सै। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ। वो कुलदीप कै चौथी छोरी होगी, तन्नै बेरा पाट्या? अच्छा, या बात तो स्याणा माड़ी ए बणी सै। बता, जे एक छोरा सा हो जांदा ना, तो ये छोरी ढकी जांदी। मांगे तो कोई चीज मिली सै के आज ताईं? या बात भी सही कहो। अपणा देख ले, रजनी कै जे एक छोरी ए दे देंदा राम, तो गोद भर जांदी। अर ताने भी ना सुणने पड़े छोरी नै। कोई ना। फिर करां के, मांगे होड़ी वा ए बात सै, के चीज मिल्या थोड़ी करै सै। भगवान के चाहे बिना कुछ भी ना होया करे। जब उसकी मर्जी होगी, जब भर जाएगी उसकी झोली भी। देखो, कद मर्जी होगी, उसके नाम का कड़ै लुक रहा है। न्यू कहा करैं, एक तो किसे कै देओ भी ना, अर एक बिना किसे नै राखो भी ना। खामखा की चिंता मत करया कर। अर देख, कितनी गर्मी में बैठी सै, ये टीन तपण लाग रही सै, बाहर नै बैठ के काढ ले। कोन्या ध्यान रही, बस पीसणा करया था, मैं आड़ै बैठी सुलटा दूं इस काम नै भी, फेर भूल जांगी मैं, तमनै बेरा ए सै मेरा। तेरा दिमाग भी चालणा बंद हो रहा है, और बात सोचे जा सै। के सोची जाऊं, अर सोच तो रहे जा सै। न्यू कहा करैं, गृहस्थी में सोच के खत्म होया करै सै। सब कुछ ठीक हो जाएगा, लेकिन मैं चाय पाणी बणा दे। तेरा स्कूल में नाम लिखा द्यां? ना भाई। कोनी पढ़े छोरा, कोनी पढ़े, आतंकवादी बनेगा तो फौजी बन जाएगा। ओ फौजी। आप कोड बर आए? इब्बे आया था। फिर बोले भी कोनी। यो फौजी मिल गया था मन्नै, फौजी। भारत माता की सेवा। मन्नै किमे बुरा कर राख्या के? के हो गया? या भी बताणी पड़ेगी, घर में सारी हाण देखदे कोनी, सिर पे चढ़े रहे। तो काम ही इसे करा है, सिर पे चढ़ेंगे। क्यों, मन्नै इसा के कर दिया? तेरे ते मन्नै 100 बार कह राखी, तू ना हांडै किते किते, अपणे घर नै रह, नहा धो, जोत बत्ती कर, मंदिर में जा आ, शिव जी सींच। यो काम तो डेली करूँ हूँ, मंदिर में सारी हाण जाऊँ हूँ। ठीक सै, यो करी जा। के बेरा कड़ै राख की चूंटी लाग जा। ओ तेरा के पुड़िया में छोरे धरे हैं के? एक बात बता, इंसानां पै छोरे होंदे तो भगवान धोरै क्यां नै जांदे? वो भी अपणे बरगे हैं। स्याणा, जिसकै चोट लागै दर्द का, उसे नै बेरा हो है। तू के समझेगा एक माँ की ममता? ओ तेरा रै, मन्नै कोनी चाहिए बालक। अरे यो रै अपणे फौजी, अपणा ही ना है यो। आजा। ताई धोरै चले जा। चीजी दुआ के ल्याऊंगी, आजा। आजा भाई, के ल्याओगा? के चीजी ल्याओगा? देख लिए क्यूकर बहस करे हैं। आप छोरे नै ले रहे थे, आराम तै लत्ते धोवे थी, अर मेरे हाथ में लेंदे छोरे नै फट लत्ते छोड़ के आई हदम में। कोई बात ना, बालक सै, इसनै ज्ञान कोनी बे। इसनै सारा ज्ञान है। जब तू साथ दे, तो ये बोल जा के? तो मैं तेरे गेली कोनी? जे मेरे गेली होवै नै, तो गेले चालै। फर्राटा गया फर्राटा कै, माँ सिर पर चढ़ गई। तू मेरी बात गौर तै सुण ले। अर सच्चे मन तै भक्ति कर बस। प्रभु का ध्यान धरेगी नै, तो कोई कोनी रोकणिया, तेरे औलाद नहीं होवे। अर के बेरा प्रभु से के रूप म्ह आ रह्या हो तो? ए बावली, आत्मा में परमात्मा है। बस किसे की आत्मा ना दुखाओ, भगवान सब भला कर देगा। ठीक सै? ठीक सै। जब माँ बोल भी जा ना, तो उसकी कानां पर काढ के सुण ले। माँ की आत्मा नहीं दुखनी चाहिए। पर तू साथ ना दे, तू किसे नै किमे कोनी कहे, सारी हाण टोटके मारी जा। या देख, ये काल की आई होड़ी है, या भी टोंट मारी जा है। कोई बात कोनी, के बेरा इस पे भी भगवान को आ रहा हो। तू अपणा कर्म तै ना डिगै, तू तेरा कर्म करी जा बस। आप न्यू ए चाहो नी, इस जबान तै एक भी शब्द ना लिकड़े। कोनी सुणो के आज के बाद। हाँ, बोल। दिसोटण मन्नै जाणा है, तैयारी वा करण लाग रही है। ये मन्नै कही थी, बजरंग रजनी चले जांगे। तू घणा बड़ा दादा पाक रहा है, के करेगी उड़ै जाकै नै? हाँ? क्यों? अगले देख के भी नाक चढ़ावेंगे। क्यां तै नाक चढ़ावेंगे माँ? तू बांझ सै, पड़छाव गेरेगी के जाके उनके बालकां पे? फिर इसमें मेरी गलती के, मेरे बालक कोनी होंदे? ना म्हारी गलती है। शर्म कोनी आंदी तने? शर्म तो इसनै आणी चाहिए, क्यों जा फिर या मुंह ठा कै उड़ै? अरे तू या बात कहेगी तो बाहर के तो कहवेंगे। बेशरम हो रही है कती, कोई जरूरत नहीं है जाण की। माँ, मैं नाटगी थी, धक्के तैयारी करण लाग रही है, के मतलब है इसका? गोदी ना आंगली नै, जागी बाछड़ी सी उड़ै मुंह ठा कै। ओए बेटी, तू क्यों जिद्दी लाया करे हर बात की? जिद्दी क्यों थी बाबू? साची लगावै जिद्दी या, उड़ै जाके 70 ढाल की लुगाई बात बणावेंगी, आगी बांझ आड़ै मुंह दिखाण नै, कड़ै मुंह डबोगी? या भी चली जागी। मैं एकली जाऊंगी बाबू, के तो या जाओगी अर के मैं जाऊंगी, बता दी है बात। तू तेरी तैयारी कर लिए अर कोई जरूरत नहीं है जाण की, बता दी है तेरे ती, तेरा काम तै मतलब राख्या करे। मान जाओ थाम, रहण दो, मिस्त्री पै ठीक करवा लियो, लाग जाएंगे 50-60 रुपये। अरे कुछ ना, एक तार तो जळ रह्या सै। उल्टे सीधे तार लगा द्योगे खामखा नै, अर जै करंट मार गया कुणसे कै तो मुश्किल हो जाएगी, लेणे के देणे पड़ जाएंगे। कती ए बावळा मान रही सै के? माँ। हाँ। कती ए ती हो ली है। अरे के हो गया? सिर पै तै पाणी जा लिया है और रजनी का फोन आ रहा था। इब रोवै थी। रोवै थी? क्यां तई, के बात होगी? बात के, उसकी दुराणी रही, तान्या गेली कोसी जा है, उन तो वा सासू लागी रह है। हद होगी। किसका फोन आया था? रजनी का था। बाबू, के कह संदीप? तैं तो कहा था, काज में गया जब उन्नै समझाया, फिर यो के चाल रहा है? बेटा, समझा के तो बढ़िया ढाला आया था, पर इन लुगाई पता ही है, तन्नै बेरा सै, इनका दिमाग और ढाला का होया करे। कह दी होगी, के फर्क पड़े सै? परेशान तो वा छोरी हो रही है बाबू फिर। अरे, उनकी आदत खराब सै, तन्नै बेरा सै आच्छी ढाला। उनकी तो खराब सै, पर रजनी का के कसूर इसमें? खैर, रजनी का तो कोई कसूर कोन्या, कसूर तो बेटा किस्मत का सै। देख बाबू, गरीब सां, पर नू थोड़ी सै, जमा ए अगली हमनै फेंक दी कुआं में। चल, चलांगे एक बार। न्यू अच्छा लागे सै के? अच्छा, अच्छा कोनी लगता बाबू, वो तान्या गेली करण लाग रे, उन्नै खाण देंदे न पीण देंदे, जब अच्छा लगेगा के? सही कहे हो। बात तो देख, बालक सही ए कहवै हैं। Our new बताओ, वे भी लुगाई सै, उननै भी सोचणी चाहिए अक या के हाथ बात सै, मालिक देवगा जब देवगा। कौन न्यू कोनी चाहवै अक मेरै औलाद ना होवै। अर छोरी भी तो चाहवै मेरै बालक हो, मैं गोद खिलाऊं, उसके अरमान कोनी के, न्यू बता दो। घणा मतना सोचै बाबू, किमे ना बिजली पड़ती, तोप ना चलावें, चल चलांगे। तू टाल मार दे, फिर मैं एकला ही चल्या जाऊं सूं। तेरा ऐसा ही दिमाग सै बेटा। सुणे, एकला ना जाइए बाबू, पहली गया था, इब मैं चलूंगा तेरे गेली, मैं बताऊंगा उननै। अरे तम दोनों जाके उड़ै रोला करोगे, खामखा बात का बतंगड़ बन जाएगा बेटा, नू अच्छा थोड़ी लागे सै, मैं चल्या जाऊंगा एकला, कर लूंगा बात। चूड़ी कोनी पहरे, ठीक सै, चुपचाप आ जावांगे। तू तो उनकी सुण के आ जाएगा, कह देगा कोई बात कोनी। रुक जा, सो बात ना करिए उड़ै। शांति तै बात करिए पहले। ठीक कहवै है। देख, छोरी नै उड़ै रहणा भी सै, खामखा नै तम तो थोड़ी देर में लड़ाई करके आ जाओगे। बालक बुद्धि सो, हैं? भुगतना तो छोरी नै ही पड़ेगा। आराम तै बैठ के बात होया करै सै। फिर माँ आराम तै बात कर लेंगे, के तन्नै गोली चलाण दें हम, ठीक सै? और उस बटेऊ नै समझाइए इब की बार। बटेऊ कै समझ में आ जा बेटा, तो क्यां नै छोरी नै परेशान करें वे? और वो क्यां जोगा होना है, तो क्यां नै कोई किमे कह दे, लुगाई का साथ आदमी दे दे नै, तो किसे की हिम्मत कोनी फालतू बोलण की। भागवान, बटेऊ की एकले ही कमी कोन्या, कई बार हालात इसे हो जाए, परिवार के आगे झुकना पड़या करे। सही बात के ऊपर बाबू, गलत पे नहीं। ठीक सै तो जा सूं, मैं समझा आऊंगा। हाँ, जाओ फिर। सारे संदीप। आजा। अरे निचोड़ घाल के आइयो किमे। ठीक सै। छोरी बहुत हो ली है, बर्दाश्त नहीं होगी, जब ताने मारेगी तो। समझा के जाऊं, समझ जा। के समझा के चाल्या था घर तै? अक आराम तै बात करिए, चुप हो जा। हाँ, मन्नै तो कह दोगे, यो सारा गाम रुक्के मारण लग रहा, उनका मुंह बंद कर द्यो नै। ए बहू, डट जा, हम बात करण लाग रहे हैं ना। बाबू, थम बातें तो कोनी करदे, नी आई इतनी बोल जा के, इसका कोई हक कोनी बणदा बड़ी भाण ती बोलण का। गुड़ की डली दे दो भाई म्हारे मुंह में, एकली आए दंगा लगी, या छूट रही सै सांडणी इस घर में। चौधरण, रोला क्यां ती करण लाग रहे सो? अरे मैं तो नू कहूँ चौधरी साहब, सीर में इतने दिन की निभ्या ना करे, इनका तो रोज का काम हो रहा है, कुत्ता बिल्ली की तरह झगड़े सैं। मेरी बात मानो ना, इन दोनों बालकां नै न्यारा कर दो। मौसा, या उम्मीद तो कोनी थी आप तै। आप तो सारी रिश्तेदारी में समझदार आदमी कुहाया करते, अर आज आप ही अलग पाड़न पे तुल गए। बेटा, जब बात मेरे ऊपर आ रही होती ना, तो कोई बात ना थी। बात ही मेरी बेटी पै आ रही है, अर बेटी खातर चाहे जितना भी मन्नै गिरना पड़ जाइयो, गिर जाऊंगा। हाँ, ये पाड़ तिवाड़े करवाइए तू, बसाइए ना तेरी बेटी नै। कोई तो बाप बसाया करे अर तू उजाड़े सै। उल्टी शिक्षा देण आया के? सारा नाश तो तू करिया बुड्ढी, अर गेली या, मेरी बेबे नै जीण कोनी देंदे। बात सुण भाई, आ रहा है तो लिमिट में रह, अर अपणे नाते सिर बोल ले, ना यो सपोर्ट उठदा बार नहीं लागेगा। अच्छा, हम तो नाता सर बोल लेंगे, या कोनी बोलदी ना मेरी मौसी बोलदी थी नाता सर। अरे ओ, तेरे तै बड्डी है अर बाहण भागे है, इज्जत तै बात कर ले, तू तड़ाक ना कर आड़ै। यो ज्ञान इसती दे, या भी इसकी बड्डी बाहण लागे है, या भी इसकी बड्डी बाहण होगी। अरे तो फिर या तो गंदी सै, मन्नै सरू तै बेरा है, पर भाई सारे बैठे हो जद तो थोड़ा बरण तै बोल ले। हनुमान जी, मेरी तो यह सलाह सै, देख लो आप मानो हो के ना मानते, यो रोला मिट्टे कोन्या न्यू। मैं तो मान रहा हूँ जी, हो जाओ भाई न्यारे, रोज रोज का रोला तो खत्म हो जाएगा यो। यो देख चढ़ी लड़ावा, न्यू कोनी कहंदा ये कट्ठे रह लें के। कट्ठे तू बसण दे इन्नै। के गोली मारूं हूँ? बाबू, हम कट्ठे बसांगे, अर इसनै छोड़ आऊंगा मैं इनके घर नै, मन्नै बन्नो की जरूरत कोन्या। फिर इसके घर क्या होंगे पंचायत लेके? मैं तो हाथ जोड़ के मैं रह लूंगा। क्यां तै छोड़ आओगा भाई, इसका घर कोनी यो। घर की रहंदी तो कोनी। अर कोई बात कोनी जी, घालांगे समाधान। जिसी थारी बेटी, उसी मेरी बेटी। थम चिंता ना करो। देख ल्यो जी, पहला उछल आपकी सै, ना तो फिर हमने समाधान करना पड़ेगा किमे ना किमे। हो रहा बाबू समाधान, ले जा भाई बाबू नै। बात बताऊं बाबू, यो बंदड़ा कोनी कह जोगा। तू चुप हो जा। नहीं, ये कौन सा सांस पाट जाएंगे? चल। अरे मौसा, इब कतो जाओ राजी खुशी, जब का शिकायत आगी ना, सोच लिए भीतां बढ़ा बढ़ा के मारांगे। चल तू। गोली काढ देना मारा मैं कह। ठीक सै जी। मारेगा ये भीतां बढ़ा बढ़ा, धरती में चालता को दिखे ना। तू नाश करा रही है घर का। मैं आग लगाऊं थारे मुंह के, मन्नै मार दो। फिर हम बात करां थे ना, बीच में बोले बिना कोन डटे जा। यो इतना बोलण लग रहा रे। यो तो बोलेगा, इसकी बेबे नै दुख हो रहा है। ओ, फांसी पर चढ़ा रखी इसकी बेबे। बहू सुथरी सै बजरंग की कती। एक गुड न्यूज़ है। के? मन्नै चेक करया है, पॉजिटिव है। मैं के कहूँ तन्नै? क्या झूठ बोला? मैं झूठ ना बोलती, आपकी कसम, सच में प्रेग्नेंट हूँ मैं। सच्चाई है? आपकी कसम झूठी खाऊंगी के मैं? बेरा ना, मेरे जचदी कोनी यार। ना जचदी तो डॉक्टर के ले चलो। ना, इतना विश्वास सै मन्नै, तू झूठ कोनी बोल सकदी। फिर इब घरक्यां का मुंह मीठा करवा दो। ठीक सै, तो तेरी फेवरेट मिठाई ले आऊंगा। हैं? ठीक सै, ले आओ। वो ये पेड़े खागी तो बस। दिव्या धोरे फोन कर दियो। बुला ले दिव्या नै भी। ठीक सै। इस होकै नै को बार धर भी दिया करे। सारे दिन किमे बहम हो रहा है के इसका? माँ। हाँ। थारे तै बात करनी। जा बहू बोले। हाँ बोल। माँ, भगवान नै मेरी भी सुण ली। दिन चढ़ रहे मेरे। अच्छा ही। कई दिन? 8 दिन ऊपर हो गए माँ, अर चेक करे मन्नै। अच्छा, ठीक सै तो बेटी, भगवान नै चोखी सुण ली। अर एक बोझ बाझ ना ठाइए, काम धंधा वा प्रीति कर लेगी इब। सुणगी? जा, कर ले आराम, तेरे बाबू नै भी दे दी खुशखबरी या। सुणा के? हाँ। तो दादा बणन आला है, भगवान नै सुण ली रजनी का भी। अच्छा। हाँ। या बात सुणन खातर तो मेरे कान तरस गए थे। अर मेरे, तेरी बैठा के देखा है, मिठाई का डब्बा लिया जा कने। मिठाई ले आऊंगा, पूरा मोहल्ला मुंह मीठा कराऊंगा। मेरी बात सुण, सब नै कोन देणी इब्बे, बेरा ना लागण दिया करां एक बै, आए पड़ेगी। ठीक। अर बेटी प्रीति, घर का काम कर लिया कर तू, भगवान नै उसका मुश्किल तो सुणी सै, बोझ भार ना ठाण दिए रजनी नै। ठीक सै माँ। हाँ। अपना आप कर लूंगी मैं काम, बेबे पे ना कराऊं। हाँ, उसनै आराम करण दिए बेटा, हाँ, मालिक नै मुश्किल तो सुणी सै उसकी। जा। फिर घर खातर तो लियाऊं मिठाई। हाँ, घर खातर तो लिया। के लिया होगा, रसगुल्ले? माँ! माँ। हाँ भाई, क्या हो गया? ये गोली कौन ल्याया है? मन्ने के बेरा कौन ल्याया? इन गोलियां का अपने घर में के काम है? हमने के बेरा भाई, हमने तो कोई ज्ञान ना किसी गोली से ही है, हम के पढ़ रहे सां। मन्ने है ज्ञान माँ, ये गोली कौन ल्याया इस घर में? मन्ने तो ना बेरा। क्यां की सै ये? तन्ने कित पाई है? तन्ने तो बेरा होगा ना ये गोली क्यां की है? मन्ने के बेरा, ये दवाई क्यां की है? माँ, यो काम तन्ने तो नहीं करया है? मैं बावली बूच सूं, अक पागल कुत्ती ने खा राखी सूं? मन्ने बेरा ए कोनी क्यां की गोली सै ये। ये बच्चा गिराण की गोली है। अरे तो मन्ने के बेरा फेर, मेरे क्यों सर पर चढ़ रहा है? ठीक है छोरा, अपने घर ने कुकर आई ये दवाई? मेरे कमरे में के तो बाबू सिर्फ माँ जा सके है, अर के फेर या। हाँ भाई, किसी बात करण लाग रहा तू? इतने साल में तो भगवान ने सुनी सै, अर मैं ये काम करूंगी? अब मेरे कानी नू क्यों देखण लाग रहे हो? ओए, पागल हो रहा है के तू? आप तो खामखा मेरे ऊपर ही शक करण लाग रहे हो, मैं ऐसा काम क्यों करूंगी? तेरा बैग ठा, बैग ठा तेरा। देखिए माँ। अरे तो माणसां की ढाल मान जा, बैग ठा ले तेरा। फर्राटा फिर या क्यों करेगी? देख ले बेबे। नू तो बेरा कोनी भाभी या क्यों करेगी, पर इतना पक्का है, करण लाग रही थी या ए। अरे भाई, कोई और भी कर सका है घर पाड़न खातर है। या दुनिया बहुत तेज हो रही है। दुनिया भाई चौतरे पे टेक सके है, डोली पे टेक सके है, मेरे कमरे के भीतर बेड पे टेकेगी के दुनिया? एक बात बता, जो चौतरे पे टेके उड़ी, डोली पे टेके उड़ी, नू कौन कहेगा भाई किस खातर है या? आड़ै टेके उड़ी सरासर नू हो जाएगा रजनी खातर है। अरे दुनिया तै बच, अपना घर मुश्किल तै तो खुशी आई है, ये घर पाड़ने के काम है। लोगां की चाल समझ भाई, ये बहू बता करे क्यों इसे काम यार है। फिर बता दे प्रीति तू। अरे माँ, कोनी बेरा इसने, या कित तै बता दे बेचारी। तेरा कौन कर गया है? तो ये ल्याया कौन सै ये गोली? मन्ने तो कोई घर में भी बड़दा ना देख्या बाहर का आदमी। ए बेटी, अपना ध्यान रख्या कर, अर जो गोली लेणी है ना, इसते बूझ लिया कर। ठीक सै बाबू। अर किमे खाओ पीओ ना, तो ढंग तै खाया कर देख के ने। ठीक है छोरा, कोनी बेरा किसे का आजकल। स्याणा, बाहर का तो कौन आवा था? कितना मोटा पेट लागे, 3 महीना का बालक 6 महीना का लागे, मैं कोनी खांदी। खाना तो पड़ेगा ही तो। कोनी खाऊं। ना, ये मुंह खोल तू। ना। ले बता, माँ ने मैं बुलाई फोन करके ना, तेरी तो चिंता करणिया भाई रहा यार। चिंता? ये मन्ने पाड़ेगा, इतना खुआवे है। ठीक से तो खाना चाहिए भाभी, अब तो बल्कि तन्ने दुगना खाना चाहिए, बालक की सेहत बढ़िया रहेगी। ले, बैठ जा। ना, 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 बैठ, तू ही बैठ, बैठ जा। ए, मैं और बैठ जाऊंगी, बैठ जा। ठीक से भाई, इसका ध्यान रख्या कर, या तो नू ए नाटी जाओगी, कोनी खाऊं मैं। मैं तो आप पे खाऊं था, मैं कोनी खाऊं था इसमें। अच्छा। सड़क पे मीठा पानी पियाण लाग रहे हैं। ठीक से, फिर धर्म का काम है ये तो, ग्यारस नहीं है आज। फिर तो माँ। बता, बूझ भी ना। और हम तो चल। क्या हो गया इसका? संभाल माँ भाभी ने। रजनी, ले चल इसने। रजनी है। माँ, कोनी चला जाता। क्या हो गया इसके? आड़े बैठ, तू बैठ। संजय का छोरा ने सीढ़ी गेर दी और डुग्गू उड़े खेले था। डुग्गू ने बचाने का चक्कर में रजनी चली गई आगे और सीढ़ी इसका पेट पे पड़गी। लेट तू एक बार, लेट जा बेटी। मैं डॉक्टर ने बुला के ल्याऊं हूँ। बुला ल्या। भाज का जा, जा, इस छोरे ने तो मन्ने दे दे। घणी दिक्कत हो रही भाभी। रजनी, पानी प्या दे इसने एक बार। रजनी, हो जाएगी बेटी ठीक, डॉक्टर ने ल्याण गया तेरा बाबू। अर निकम्मे, कड़ै हांडा था तू? उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। के रहा बेटा? के रहा था? भगवान ने जो चीज दी थी, वो ले ली। म्हारे कर्म माड़े हैं। काले चाब राखे हमने, जो इतने दुख दिखाण लाग रहा राम जी। माँ, करम माड़े कोनी, किसे की हाय लाग री है। फराटा, के बोलण लाग रहा तू? सही बोलूं भाई, बेरा सारा ने है। होणी थी या, अर होणी होके रहा करे। होणी एक बार क्यों होया करे भाई, ढंग ढंग पै नी। अर चौड़ पड़ी है, जब फेर भी आंख मीचोगे ना, तो बेशक मीच लो। सही कहण लाग रहे, सारी गलती मेरी ही थी। अर जो वे गोली पाई थी ना, मैं ही लाई थी इस खातर। अरे मेरे समझ आ गई। इतना बड़ा कदम? अरे, सही 2.5 साल मेरे पैरां में जुत्ती कोनी घली। किसे ने झूठे भी नू कह दी ना, फलानी जगह पर नू है, मैं उड़े लेके गया भाभी ने। माँ, भाभी के बालक हो जाएंगे, भाई बराबर का हो जाएगा, घर में खुशी का माहौल। अर तू, फेरा के टाइम तो तन्ने वचन लिया था ना, अक जो करोगे आपका साथ दूंगी। दे दिया भाई साथ। गोली दे थी रे, इसकी वंश बेल चलदी तन्ने सुहाई कोनी के? ए माणस खाणी, इसका त्याग देखे, तेरे बेटे ने बचाण के चक्कर में अपनी औलाद की बलि दे दी इसने। इतने साल में सुनी थी इसकी भगवान ने, और भूंडे मुंह की तू। बेबे, मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती होगी। मन्ने तेरे कदे भी भले की ना सोची, लेकिन तन्ने मेरे खातर इतना बड़ा वो कर दिया। चुप हो जा, ये तो मेरे बालकां बरगी है, तै क्यों माफी मांगे? इसने भीतर न लेटा ले, ले जाके ने। आना जाना और आगे तो ध्यान रख लिए। लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। राम राम जी। आज हमने के दिखाया है, बांझ लुगाई का दुख। देखो भाई, जो बांझ हो है ना, उसने बेरा हो है बांझ का दुख के हो है। और भाई, जो अड़ोसी पड़ोसी हो हैं, देवरानी जिठानी हो है, और सासू भी उसे हत्ती गिर जा है, उस पर बेचारी पर ताने मारण लाग जा है। के बात भाई, वा के बालक जामणा नहीं चाहती, लेकिन बेचारी के करे भाई, भगवान का किसकी चालै है? भगवान जिसने देगा, उसने देगा। हाँ, एक बात जरूर है, जो भाई भगवान की भक्ति करेगा, अच्छे कर्म करेगा और किसी की आत्मा नहीं दुखाओगा, भगवान उसका घर में खुशी जरूर ल्याओगा। तो भाई हमें दिखा है, जो गलत करे है, उसके गेल भी भाई जो बढ़िया इंसान होगा ना, वो बढ़िया ए बर्ताव करेगा, चाहे उसके गेल किम्मे बणो। बाकी स्टोरी हमें दिखाई दी, थाम देख लिया होगा किसी थी, तो कमेंट करके बता दियो भाई, थाम स्टोरी किसी लगी। जय हरियाणा, जय भारत।